तीन चरण डोळ्यार पाहून रूप तुझे प्रेमी अलंगीन आनंद बोलिन भावे वाळील म्हणे त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री हरि ओम यज्ञमय जन्मदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देवनागं महिमानसजन्मयद्रभुजमे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे सबे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै रवणो ददातु कुबेराय वै रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति रामरार्यं यं स्वारार्यं वैरार्यं वारवे तमरार्यं महाराजवारिवर्यवयं समन्तपर्याः ईशा सार्वभौमस्सार्वा युषान्ताधावरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाम् एकराजितप्येदश्लोको विगीतो मरुतः परिवेशारो मरुतस्यावसङ्ग्रहे आविशदस्य कामबले विषमे देवा सभासदयति श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। अनंता तुला ते नसेरे स्तवावे